बड़न खातर आ गई भाई दूसरी, बंद कर दिया है। तीसरा भाई, बहुत पुराना कुआ है यू, 100 से ऊपर कैन थे। तीन पेडे हैं भाई। तो गेट देखो। नमस्कार जी, सुबह सुबह की आप सभी को ठंडी ठंडी नमस्ते। बस सुबह आपां सारा काम नमेड़ के सवेरे 4 बजे, 3:45 बजे उठा रहे हैं, परमात्मा का धन्यवाद करते हैं। फिर उसके बाद आपां म्हैसाले में जावां हैं, घेर में जावां हैं, न्यार डाल के चाट रला के धार काढ़ दें, गोबर टाल दे पीछे। धार काढ़ के भाई धूमा आदि करके फिर आपां आ जा दूध लेके घरां। एक गाय एक भैंस दूध देती है, फिर आ जा आपां घरां। बे घर आने के बाद आपां फिर नहा धो के फिर चला आपां हवन पे। गांव में लगभग 35 साल से, 34 साल हो गए, 35वां साल अब सितंबर में लग जाएगा। 34 साल से यह हो रहा है। धन्यवाद है उस साधु का जिन्होंने मेरे गांव में, गांव बहबलपुर में, धन्यवाद मेरे ताऊ श्री रतनदेव जी का, जिन्होंने दोनों ने मिलकर गांव में यज्ञ की नींव रखी थी। वो तो हमारे बीच में रतनदेव जी तो नहीं हैं, जो साथी पहले जुड़े हुए थे वो हमारे बीच में नहीं हैं। ब्रह्मपुत्र जी भाई अपनी साधना के लिए पहाड़ों में गए हुए हैं। वे घर छोड़ा है परमपिता परमात्मा के लिए, तो वो उस परमपिता परमात्मा की साधना में उसको प्राप्त करने के लिए पहाड़ों में गए हैं। भाई गुरु, गुरु कैसा हो? गुरु ब्रह्मपुत्र जी जैसा हो, जो परमपिता परमात्मा को मानता हो। वो अपने आप को कभी ये नहीं कहता था कि मैं आपका गुरु हूँ, कभी नहीं कहा। भाई उन्होंने यज्ञ करवाया गांव में शुरू, रतनदेव जी और ब्रह्मपुत्र जी ने गांव में यज्ञ शुरू करा। भाई वो लगभग 1994 से, जून 1994 से मैं भी प्रतिदिन यज्ञ पर जाता हूँ। मंत्र याद है, कंठस्थ हैं, संध्या के मंत्र याद हैं, कंठस्थ हैं। भाई सवेरे नहा धोकर यज्ञ पर जाते हैं, यज्ञ के करने के बाद मैं घर वापस आया हूँ। भाई इब आपां भोजन करेंगे, भोजन करके फिर आपां संभालेंगे भाई, धूप हो जाएगी। गाय ने, दोनों गाय ने और अब उसकी बच्ची ने, बछड़ी ने और एक भैंस ने भीतर बांध देंगे पंखा तले, इन्वर्टर चल रहा है, पंखा तले बांध देंगे। भाई फिर 11:30, 12 बजे ही म्हैसां ने जोहड़ ते ला के, जोहड़ में लुटा के, नवा धवा के उन्हें ले आवांगे। भाई घरां आया तो मेरी देवी जी तैयार हुई पाई। भाई इन्होंने जाना है, एक रिश्तेदारी में मौत हो रही है, वहाँ मुकान कह ले, गोडा निवाण कह ले, वहाँ जाना है। भाई इन्होंने बताया कि मैं आज वहाँ जा रही हूँ। चलो, वहाँ भी जाना ज़रूरी है, ये कार्य भी ज़रूरी है, क्योंकि ये सामाजिक कार्य है भाई, सामाजिक कार्य में तो जाना, समाज में तो जाना पड़ेगा। हेलो जी, राम राम, और सब कैसे हो भाई? तो भाई आज जाके आवां एक बार एक मुकान। भाई मेरे ताऊ की छोरी का बटेऊ गुजर गया, उड़ै जाके आऊँ भाई। भाई सारी बार बुलावां चलावां हैं, आवां जावां हां, तो भाई जाना जरूरी भी हो जाए। और भाई इस टाइम पर तो ना जाते हो तो भी जाना पड़ जाए। लो भाई मन्नै थोड़ा तकाजा है, जा आऊँ भाई, ना तो फिर घणी लेट हो जाऊँगी, बाट देखनी बेबे मेरी। मिलते हैं भाई आके। ल्यो जी, घर से निकले, पहुंच गए एसडी स्कूल पे, बस का करे थे वेट। फिर साथ में एक ताई बैठी थी, बोली, "बेटी, आज तो है नी, वो भी एतवार सै, अर एतवार नै आज बस कोनी आ रही नरवाना आली।" मखा ताई, "चल ठीक है, ना तो के करां?" बोले, "बेटी, बस स्टैंड पर जाओ।" फिर हम बस में बैठे भाई, असंध वाली बस थी जो बस स्टैंड पर जा रही थी भाई, उसमें बैठ के भाई हम गए फिर सीधे बस स्टैंड पर। भाई बस स्टैंड पर इतनी सदगी कि हमने स्यामी बस लागी पागी भाई। बस में बैठ के फिर हमने देख्या, मखा कितनी देर में चालेगी, बाकी जब तक बस खाली पड़ी थी, लेकिन बाईपास जानी थी भाई। बस में सवारी भी कम ए थी, लेकिन बाईपास जानी थी तो उन्नै सवारियां तै कोई मतलब भी कोनी था। 20 एक सवारी होंगी भाई, तब एक ड्राइवर आ गया, तो भाई हम चल पड़े। फिर भाई पहुँचे उचाणा बस स्टैंड पे। बस स्टैंड पे देख्या तो भाई बस नहीं पाई। बस बोले 11:30 होगी, जबकि हम पहुँच गए 10:15। बस स्टैंड पे तै भाई बाहर आए वापस, बाहर आके देख्या भाई गली में कोई ऑटो उटो मिलेगा भी उस रोड पे, जो लिंक रोड था उड़ै तै जाने का भाई बनभौरी। तो भाई फिर ऑटो करा स्पेशल, और भाई ऑटो का करके ऑटो, क्योंकि कई सवारी हो गई थी भाई। फिर हम जा पहुँचे गाँव में भाई, गाँव में वेट करे हमने, हमारी ताऊ की भाई छोरी आनी थी उसका। फिर हम वापस चल दिए भाई बैठ के। फिर भाई हमने मिल गई बनभौरी तै सीधी जींद की बस। भाई आते टाइम सोच्या ले खेतां का ले ल्यां भाई नज़ारा। भाई खेतां में जीरी कई जगह तो सुथरी खड़ी थी, लेकिन कई जगह भाई जमा फूस हो रहा था। देखो भाई बीच बीच में तो जीरी आवै एक नंबर की, जमा न्यू सही स्यां हरी हो रही है भाई, जमा कालस पकड़न लाग रही है। और एक आधी जगह भाई सूखा एरिया पड़्या है। बाकी उस एरिया में भाई बाड़ी सुथरी खड़ी थी, लेकिन जीरियां में कोई खास दम नहीं था। तो भाई मखा एक बार यो ज़रूरी भी है नज़ारा दिखाणा भाई, किसा क्या खेतां का भाई। आए हाँ तो भाई देखो, इतना तो देखणा भी चाहिए। इब आपां आ गए घेर में, भैंसां नै बाहर धो काढ़ के आपां घरां जा लिए थे। अर इब आपां खोल लेंगे भैंसां नै। भाई आपां आ गए भैंसां में, देखो तू तो देख दे रही अगर बेरा नहीं के काट दूँ हूँ तेरा मैं। ले भाई शाम के बज गए 6, आपां नै खोल दिए भैंस जोहड़ पै। अर भैंसां नै चल रहे खोल जोहड़ पै आपां। ले भाई, जोहड़ पे ले चलना आपां भैंसां नै, जोहड़ पे प्या के ल्यावांगे। ले भाई, आपां चले जोहड़ पे, ये भैंसां नै प्या ल्यावां। ले भाई, कई दिन में आए आपां उरा में। ये है स्कूल, स्कूल में देखो अभी वृक्षों की भरमार है। और भाई फसल देखो, अब की बार फसल बहुत ही हल्की लगी हुई है, क्योंकि अब की बार बरसात एक बार हुई है। एक बार बरसात होने के कारण फसल बहुत ही हल्की है। अब की बार फसल होने के चांस बहुत कम है। थोड़ी थोड़ी बरसात के कारण हरियाली तो होगी। बणी में देखो भाई चारों ओर हरियाली हरियाली दिखाई दे रही है। देखो चारों तरफ हरियाली हरियाली दिखाई दे रही है। ये देखो भाई, और ये जा रही है भाई बड्डी लाइन, 11,000 वोल्ट वाली लाइन जा रही है। बड़ी खतरनाक लाइन है भाई, सैकड़ों मोर मार दिए इसने, सैकड़ों। बहुत ज़्यादा मोर आया करते भाई, कत्ते ख़त्म कर दिए। टकरा जाए ना मोर एक बार, बस तले पावै मोर, तले फिर कुत्ते ठा ले हैं, कुत्ते आप पाड़ दें फिर उन मरने के बाद। भाई बरसात के, थोड़ा हल्की हल्की बरसात के कारण हरियाली चारों ओर, जी लाग गया भाई हरियाली देख के। ये आपां आ गए तालाब जोहड़ पे, ये देखो भाई जोहड़ नै दिखावांगे। भैंसां नै प्याण आ गए हैं, कुछ भैंस बड़ ली भीतर, कुछ एक रह गई बाहर। या बस झुट्टी ब्यात आ रही है, एक डेढ़ महीना रह रहा ब्याण का। ये देखो भाई जोहड़ देखो, ये बड़गी झुट्टी अपनी जोहड़ में, और ये बड़न खातर आ गई भाई दूसरी। अरे रहने दे बड़न नै, ओ रहने दे। ये देखो भाई, जोहड़ का नज़ारा देखो पहला, फिर आपने उधर दिखा के देना। देखो, आड़ै कुआ आया करता भाई, ये भी कुआ बंद कर दिया। ये आगे दिखाऊंगा आपने पुराने कुएं। भाई बहुत हम छोटे छोटे थे जब ये पानी पिया करते इन कुआं का। ठीक पानी था, ज़्यादा बढ़िया तो नहीं था, लेकिन पीने के लायक नहीं था, फिर भी पीते थे। ये देखो भाई, ये पीपल सन 95 में लाया था भाई, और एक एक लगाया था। ये दो ही पीपल हुए हैं, तीसरा भाई यहाँ था, एक वहाँ था, दो पीपल और भाई। पहला ऊँट होया करे, ऊँटनी होया करती गाम में, वो खुली छोड़ दिया तो वो खा गया उनने, बकरी यहाँ खा के बकरी खा गई। तो ये दो ये पेड़ हुए भाई हमारे लाए हुए। और भाई यू कुआ देखो, बहुत पुराना कुआ है यू। इस टाइम पे मतलब जेठ में इसको सफाई करया करदे, उधाया करदे भाई, यहाँ बड़ के हम इन्हें साफ करया करदे। अर इब देखो भाई, इसके चौगरदे कितना लड़ंगा फैल गया, बहुत लड़ंगा फैल गया। और ये कैम देखो भाई, कैम का पेड़ा, ये देखो भाई, ये बताते हैं बुजुर्ग हमारे बुड्ढे भाई, हमने आड़ै कैम लगभग 100 से ऊपर कैम थे। इस जोहड़ के चौगरदे 100 तै ऊपर कैम थे भाई। वे गिने चुने दो या तीन कैम रह रहे हैं भाई, कैम खत्म हो गए, पड़ गए, कुछ काट दिए पंचायत ने, भाई कुछ जोहड़ में आ गए, पड़ गए वहाँ। भाई 100 साल तो, ऊपर के होंगे। 150 साल हो गए गाम ने बसे ने, 150 तो ऊपर है भाई। ये जोहड़ है, गाम बस्या उसके 10 एक साल पाछे यो जोहड़ बनाया था गाम ने। जब यो आड़े झोटा लोट के गया था, गाम ने देख्या भाई लेटड़ा लोट के रहा, कड़े लोट के रहा, देख्या था आड़े जगह पाई भाई जोहड़ के। बस झोटा आड़े लोट के गया था, तो गाम ने आड़े जोहड़ खोद दिया। और भाई आड़े होया करदा पीपल कैम, इधर कैम होया करदा, उधर कैम होया करदा, आगे आगे रीड़ा आया करदा। भाई इतने रूख देखे हमने इस पे, जोहड़ पे, बहुत ज़्यादा। अब भाई बड़, गूलर, पीपल और इसमें शायद नीम भी है। आपको दिखाता हूँ, ये देखो भाई, बड़ भी है, पीपल भी है, गूलर भी है, तीन पेड़े हैं भाई। ये देखो, ये बाद के हैं भाई, वो बाहर पीपल कैम पड़े पाछे, यो जाम गया यहाँ, इन्होंने अपनी जगह बना ली। ये देखो भाई, कितनी गहरी छां है। वो उस कैम की, पीपल की और ज़्यादा गहरी थी, बहुत भारा पीपल और बड़ कैम होया करदे। ये अभी बच्चे हैं, अभी बच जाएंगे, कोई दिक्कत कोई नहीं, ये भी हो जाएंगे भाई। ये नीमड़े हैं, ये नीम है जो, यो जंगली नीम है, ये तो बाद में आएगी भाई, हैं को 5-7 साल तक। ये देखो वो धर्मशाला पुराने समय की है। ये देखो गेट देखो, ये पुराना डिजाइन बुढ़िया बनाया। और भाई ये पौड़ी देखो, दोनों घाट पहले थे। यो फिर एक ताऊ मंगली ने की याद में, ताऊ मंगली ने बनवाया था, बाद में हमारी याद में बनवाया था। तो ये तीन घाट सैं, भी इसमें कोई कपड़े आदि धोते नहीं, वैसे ही मतलब खराब होने जान लाग रहे हैं। तो अब घरा पानी मिल जाए है तो बाहर आने की ज़रूरत नहीं है। देखो भाई, घाटां की कारीगरी देखो, मिस्त्रियां की कारीगरी देखो, ये कैसे पौड़ी बर्जी, फिर पौड़ी और फिर ये बनाना। और ये देखो बड़, दूर से ऐसा लगता है जैसे बन है। ये देखो, और वो उधर देखो भाई, एक कैम ये सामने खड़ा है, ये देखो, एक कैम यो है और एक कैम ये है, और एक छोटा कैम यो है। भैया, ढाई एक कैम बच रहे हैं, और तो कैम कोनी बच रहा। भाई, जहाँ 150-200 कैम होया करते, आज दो ढाई कैम बचे हुए हैं, सारे कैम कट गए। ये देखो भाई, जोहड़ की सीनरी, ये गांव का नज़ारा है भाई, गांव का नज़ारा। बड़ा आनंद आता है यहाँ, परमपिता परमात्मा ध्यान करते हैं जब, तो बड़ा मज़ा आता है भाई। भाई, जोहड़ में भैंस बड़न लाग रही है, लोटे हैं, मजे ले रही है, डुबकी लगावे हैं। ये देखो भाई, ये देखो भाई, अभी हरियाल, कितनी हरियाल है। कुछ थोड़ी थोड़ी बरसात हुई, एक मींह सुथरा मार गया, क्यारी भर गया, तो हरियाल ही हरियाल, चारों तरफ हरियाली ही हरियाली हो रही है। बहुत बढ़िया नज़ारा है देखने का। इनकी मुरम्मत करा दी, पीछे पाट पुट गई थी, इनकी अब मरम्मत करवा दी। एक कुआ यू आड़ै हुआ करता बा पानी पीने खातर, एक कुआ यू आड़ै हुआ करता। इसके भोण भोण दिखे हैं, कुआ बंद कर दिया। अब इस जोहड़ी की कभी खुदाई करी ना, मजदूरों ने इसको बंद कर दिया। ये देखो भाई, जोहड़ की खुदाई। इस जोहड़ की खुदाई कर दी थी। ये देखो भाई, ले बाबा नीचे आ गए जोहड़ में। इसकी खुदाई, मजदूरां ने खुदाई कर दी, मनरेगा आले ने। भाई, इसका नज़ारा देखो, चारों तरफ पाल बांध रखी है, कितना ही पानी आओ, मौज है, खूब पानी उठेगा भाई। फिर एक बरसात तो बहुत कम है भाई। एक नाग मार रखे कुत्ता ने, आपको दिखाते हैं कहाँ से है भाई। ये देखो भाई, कुत्ता ने नाग मार दी, काली है जमा कोबरा। ये देखो, कोबरा सर्प है। कुत्ते ने बिलो दिया। ये आड़े मार रखा, मन्ने दिखे, देखिए पंजे, क्यूकर पंजे हो रहे हैं इनके। ये घसरा रखा आड़े के, ये घसरा रखा है, ये देख, ये पैड़ ही इसकी, इससे के आड़े घसराई होगी। फंस गया हो कुत्ता का आड़े भाई, कुत्ता ने भाई सांप मार दिया, कोबरा। कुत्ते भी कसूती चीज है भाई, बिल्ली भी मार दे है भाई, सांप को बिल्ली भी मारती है, जब्बा मार देगी 5 मिनट में। ये भाई आपां अपनी म्हैस भी देख लें, कदे म्हैस लिकड़ गई हो। चल जोहड़ की तरफ चलते हैं, आपां दूसरी साइड तो दिखा ले। ये आपां म्हैसां देखें, कदे निकल गई हो। बैठी तो है भाई, चलो ए। हा, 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 हा। चलो। हा, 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 हा। चलो, तेरी वीडियो बना दी। ये निकल गई अपनी भैंस, ये निकल गई है। आजा ए, आजा, आजा। चलो, चलो, चलो। ले भाई, दिन छिपण में हो रहा है और सूर्य का नज़ारा देखो कैसा है। बहुत बढ़िया, बहुत सुंदर नज़ारा है भाई। यहाँ आ गया है वॉली के प्लेयर, ये देखो वॉली खेल रहे हैं, अपना टाइम पास कर रहे हैं, खेल रहे हैं, बढ़िया पसीना काढ़ जावे हैं न फिर। ले भाई, या बहबलपुर की झील है, अरे गन्ना भी देख, भरी खड़ी है। क्या बात है? ये है अपनी रानी। इसने प्या दिया भाई पानी। लो भाई, या भाई दूसरे नेड़े भी लागण देंदी, एक पति देव के सिवा। अरे मैं कुछ नहीं कहती तने, पी ले, पी ले। अरे इस गोरा ने प्या पानी, या तो पीवेगी ना, तस लाग रही है। वा तो नखरे पीटी है आपकी रानी तो। क्यों है गोरा? पी ले बेबे, पी ले पानी। पीवेगी। आई तू पानी कोन पीवे? क्या थे? अच्छा, इतना तेरी माँ के बिना पानी कोन पीवे तू? कसूती आदत है इनकी तो। वो हाँ। पीवेगी तो ये पीवेगी ना। हाँ, गोरा। चलो फिर, ना पींदे तो फिर दिखा दियो, और क्या करोगे? ले भाई, अपन देख आया। और राधा भी ना पीवा कदे बेटा, मेरी माँ और मेरी नानी ने नहीं पिया तो मैं भी नहीं पीऊँ। मैं या भी नहीं पींदी, नाट गया तो। अपनी राधा के साथ भाई करते हैं व्लॉग की समाप्ति यहीं पर। राम राम भाई सब ना, सफर मत थक।